लेकिन अगर साफ साफ ना बतैले ना तो तोहरा हार्ट पे अटैक करके हार्ट अटैक करवा दे। बोल। अर्जुन देवी इच्छाधारी नाग नागिन ही हुए से मालिक। अरे एगो औरत नाग नागिन पैदा कर सकेली का? अपना आँखी से देख के आवतनी दोनों नाग नागिन ही हुआ सर। जो हमर माइंड एकदम कंफर्म कर दिले बा कि दोनों सही में इच्छाधारी नाग नागिन। तभी तो सपेरा ओकरा नागमणि के पीछे पड़ल है। मालिक की नागमणि कौन चॉकलेट का नाम हवे? अरे बैल बुद्धि विंध्याचल, चॉकलेट के नाम ना बल्कि पावर हाउस के नाम है। वो पावर हाउस हमरा मिल जाए ना तो फिर हम दुनिया के सबसे पावरफुल आदमी बन जाए। 52 बीघा पुदीना बोले से क्या फायदा मालिक, जब लोड़ा से चटनिया ना कुचाई तो? छोड़ छोड़ छोड़, पुदीना के पहाड़ के खोज देव रे बसु नागमणि हमरा एक बार मिल जाए। एक एक अंग हमर इतना ताकतवर हो जाए ना कि फिर कुछ भी कर सकीला हम। बस तू लोग खाली ही पता कर कि दोनों सपेड़ा ससुरा कहाँ दिया। नमस्कार। गुरुदेव कुकुरा आ गई। और साथ साथ फ्री में आप सबके सॉरी भी बोलता नहीं। दरअसल गलत फहमी में आप लोग के हम पुदीन इतना धुलाई कर देले रहनी ऐसे। बीतल घटना के घंटा मत बजाओ, जौने काम खातिर आयल हवा ओके बतावा। देखी हमू गलत फहमी के शिकार रहनी। अर्जुन और देवी, दरअसल अर्जुन और देवी ना एक इच्छाधारी नाग नागिन बिया। ये बात हमने के मालूम बा। मालूम बा? अतः यहाँ बैठ के का झाल बजा रहल बानी। जाके पकड़ी ओकरा। ओ नागमणि चाहिए हमरा। नागमणि चाहिए तोरा। जितना कीमत लागी ओकरा हम देव, लेकिन नागमणि चाहिए। हे बचवा, नागमणि कोनो खिलौना जे बाजार से जाके किन लेबा अघोरी। ऐसे न मन बा। देखा दरअसल हमरो में दूगो बड़ा खराब आदत बा। एक तो जौन चीज हमरा पसंद आवेला ओकरा या तो किन लेवेली या फिर छीन लेवेली, और दूसर का छोट छोट बात पे केहू के खून बहावल हमर खानदानी पेशा बा। ए बाबा, ये पूरा इलाका मालिक के हवे और यहाँ की इजाजत के बगैर आप लोग एगो चूंटी भी ना पकड़ सके। देखो तू लोग, बिना हमरा मर्जी के तू लोग तो नाग नागिन के ना पकड़ सकेला, लेकिन हाँ नाग नागिन मिलला के बाद अगर वो नागमणि हमरा ना देवा आप लोग तो खामखा तोनी सब के समाधि एजे बनावे के पड़ी हमरा। अब सोच लो तू लोग, नागमणि हमरा देवा कि हम आप सबके समाधि बना दी। अघोरी अघोरी ठीक बा, हमने तैयार बानी। बाकी एगो शर्त बा। का? बाकी नागमणि तू ले लिहा और नाग नागिन हमने के दे दिया। मंजूर बा?